वनकस ये थल लागन जारी बड़ शद मद सान तो यह वनकस 20 अप्रैल टू 15 अप्रैल तान दान बेल त्रावान थजदारे मज ये 50 टू 40 दह पेवान रोजन मुन थजदारे मज 50 टू 40 पे थल कड़ान नबर ट्रांसप्लांट पे खेतन मज करान मगर वनकस वक्तस मज बनो यह पेश यह बनो वारिया कॉस्टली वो तिक लेबर तो गो कॉस्टली ट्रैक्टर सह गो कॉस्टली यम खतर खाद फर्टिलाइजर्स इस्तेमाल करान पेस्टिसाइड इस्तेमाल करान तुम गई वारिया महंगे वो रूद न तूत शौक कह जमींदार खास कर कशरन ये अमुक एग्रीकल्चर क्रॉप करने खतर तिकाज वारिया डिफिकल्टी वनकस वक्तस पे खाद मिलान वक्तस पे पेस्टिसाइड मिलान।